जीअं त मां तव्हांखे हींअर जेको उस्ताद शमल मीरा जो जेको पुराणो सॉन्ग तव्हांखे मां ॿुधाए रहियो आहियां ऐं उमेदु कयां थो तव्हांखे पसंदि ईंदो छो त उस्ताद त हज़ारे पर लखनि पर हूअं बि चवणी आहे त कंहिं कंहिं माण्हू मंझि अचे उहे ॿार त गाननि में बि अहिड़ो शुमार रखियलु हूंदो आहे यानी गाननि जो मवाद इत्तिसाल भरोसो थी पवंदो आहे जीअण जो गानो हिकु पैगाम आहे महबूब जे लाइ पर हिकिड़ा पैगाम अहिड़ा हूंदा आहिनि जो ॼण पैगाम मिलण सां ॼण महबूब सां माण्हू मिली वेंदो आहे। हीअ तव्हांजा लोग असां ॿोल चवंदासीं जेके तमामु मां बि उनखे लाइक कयो ऐं उन सां बि हिकिड़ी दिलि पंहिंजी ख़ुशि कंदा आहियूं। तो सिवा पे थे गुजरे दुखी जिंदगी तो सिवा पे थे गुजरे दुखी जिंदगी आदतों खे दिया ही लिखी जिंदगी तो सिवा पे थे गुजरे दुखी जिंदगी आदतों खे दिया ही लिखी जिंदगी तो सिवा पे थे गुजरे दुखी जिंदगी आहलिया हलौही शहर बई छॾे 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 किथे गुज़ारियो सुखनि में सुखी ज़िंदगी किथे गुज़ारियो सुखनि में सुखी ज़िंदगी आदतों खे दिया ही लिखी ज़िंदगी तो सिवा पे थी गुज़रे दुखी ज़िंदगी मां गुज़ारा न गुज़रे थो गम जो पहर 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 तीअं गुज़रंदी वञे पई तिखी ज़िंदगी तीअं गुज़रंदी वञे पई तिखी ज़िंदगी आदतों खे ॾिया ही लिखी ज़िंदगी तो सिवा पे थी गुज़रे दुखी ज़िंदगी